जय भोजपुरी। सब भोजपुरी श्रोतागण के एक बार फिर से प्रणाम कर रहा हूं। आपके भाई, आपके बेटा, दोस्त जीजी तिवारी जी का हलवा। आशा करता नहीं कि आप लोग बढ़िया बानी जा और स्वस्थ बानी जा, स्वस्थ रही जा, ध्यान रखी जा, कोरोना से बच के रही जा, जोन भी गाइडलाइन बटे ओकरा के पालन करी जा। बिल्कुल माहौल खतरा के बन चुकल बा, ऐसे सावधान रही जा। चली एक साथ बात शुरू कर जाओ, ज्यादा कुछ ना कम कहे के बहुत वीडियो बड़ बन जाला। कोशिश करत रहेला आदमी के छोटे बने, लेकिन जब दिल से आवाज निकले लगेला तो बहुत कुछ सवाल रहेला। तो एक बार फिर से सवाल बात विचार जय भोजपुरी के माध्यम से आप लोग के बीच में लेके आयल बानी। कुछ विचार बाटे और एक मकसद ही नहीं है कि ओके नीचा देखावल एथी कही, बस सुधारल, बतावल, एहसास दिवावल के समझी जा। भोजपुरी के एकता के डोर में बांधल जाओ और जे भी भोजपुरी के नुकसान करे वाला, भोजपुरी के नीचा दिखावे वाला, भोजपुरी में लड़ाई झगड़ा करावे वाला ऐसा लोग बाटे, वो लोग के खिलाफ खड़ा होखल जाओ। तो जरूरी होला, जब तक आदमी ना बोलेला, अच्छा लोग जब तक चुप रहेला नु तबे तक बुराई के बोलबाला तक रहेला। आप लोग बोले सीख जाइए जे भी है। तो हमारी ये सवाल बा कि हमारा पता बा कि सिर्फ स्टार के फैंस ही भोजपुरी इंडस्ट्री में नहीं खन। भोजपुरी इंडस्ट्री में वही दर्शक बाड़े जो भोजपुरी से प्यार करे रहे। जब भोजपुरी गाना ट्रेंडिंग में जाला तो ये बात से खुश होखले कि खैया स्टार के ना भोजपुरी के गाना आयल बा ट्रेंडिंग में। कुछ ऐसा स्टार लोग भी बाटे अभी आवे के सोच रहल बा, जे भोजपुरी में चाहता कि जैसे बॉलीवुड में, साउथ में फिल्म बनेला जौन में तनिको भी अश्लीलता ना देखावल जाला। अगर ओमे सुहाग रात के सीन देखावे के बा तो बस दिया बुझा दिया जाला, बस पता चल जाला, एसेंस आदमी लगा लेवेला हाँ सुहाग रात हो रहा। ई ना कि कैसे चोली खोला तारे, कैसे साड़ी उतारा तारे, कैसे क्या क्या करत तारे, उ सब तो देखा, उ सब भोजपुरी में देखावल जाला, तब बुझा लगे सुहाग रात मनता। तो वैसा दर्शक भी बड़े जी एक्सेप्ट कर, मतलब विश्वास रखले बड़े कि कभी भोजपुरी में भी हमारे भाषा से प्यार करेले। तो हमारे भोजपुरी में भी कभी ऐसा फिल्म और गाना आई, ऐसा कभी गाना आई जौन में चोली और घंघरा लहंगा ये सब शब्द ना होखे, यार भतार शब्द ना होखे, अच्छा शब्द होखे। तो सांसों तू हमारा सांस में समाइल बाड़ू, सांस बन के तू हमारा दिल में समाइल बाड़ू, धड़कन बन के। तो उससे प्यार हो गई बात ना, तो अनेकों ऐसा शब्द से फीलिंग वाला गाना आवे। ई ना के घाघरा मारता तो लड़का खेलावता हो करता, अब सब गाना आप सुनते बने, अकेले में ही सुन सकता नहीं। फैमिली में अगर पढ़ल लिखल संस्कारी फैमिली बानी, पढ़ल लिखल नहीं तो संस्कारी बानी नो, तो आप ये सब गाना अपना फैमिली में ना सुन सकता नहीं। हम ना सुने नहीं कभी, है ना, सुन ले बानी। कोई हमारा लगता कई साल हो गए जब कोनो भोजपुरी फिल्म अपना फैमिली के साथ आदमी देखले होके, और तो देखले भी होके तो छोट रहे, ना बुझात रहे का चल रहा बाटे। अब तो बड़ हो गई बाप, तो सपनों में आदमी ना कभी सोचे लगा बाप मतारी के साथ बैठ के भोजपुरी फिल्म देखे। खुद अपन आदमी गाना गावेला, आदमी क्या करे, मजबूर बाटे, सन के इंडस्ट्री, सन के लोग भरल बा सुने खातिर। तो भैया हिट होके तो सपना हमरो नु बाटे, लेकिन फिर भी लिमिट आदमी रखले बा कि उतना नहीं जाता, पर्दा ना फाड़ल जाओ। लेकिन क्या करम, अब बड़का स्टार तो है ना कि हमारे सब कोई बात माने। जब राइटर, म्यूजिक डायरेक्टर फिर जानी तो लोग दबाव देवे ला, लोग बबुआ ना गई तो ना हिट होगा, सुने का पड़ेला। क्या कभी सीखे के उम्र बाटे, बस सीखत जानी के का करल बा। लेकिन ढेर ततने बाटे भैया कि बदलम एक दिन बदलल जाई। बस आप लोग प्यार आशीर्वाद देम जा। तो चलिए सिलसिला शुरू कर जाओ कि कौन हो आप। हम किसी पवन सिंह पावर स्टार, किसी ट्रेंडिंग स्टार, किसी खेसारी लाल, किसी अपकमिंग स्टार रितेश पांडे, किसी वो स्टार फलान स्टार पवन सिंह, खेसारी लाल, ये कौन है? इनको हम नहीं जानते। गाना जो अच्छा लगता है, जो अच्छा बजता है, ट्रेनिंग में आता सुनते, अच्छा भोजपुरी का गाना आया है, भोजपुरी का स्टार है, अच्छा इनका नाम पवन सिंह है, इनके खेसारी लाल है। हम इस विचार के लोग हैं। हम भोजपुरी को जानते हैं सर, हम किसी स्टार को नहीं जानते। अगर भोजपुरी के लिए कोई काम कर रहा है, भोजपुरी को आगे बढ़ाने के लिए, भोजपुरी के संस्कार संस्कृति के बचाते हुए, ओकर लाज बचाते हुए, ओकर दायरा में रह के इसे काम कर रहा बा, उनका के सैल्यूट बा, दिल में बसल बड़े, उनकर हम फॉलोअर हैं। हमारा से मतलब भाई जौन दर्शक खातिर हम वीडियो बना रहा बानी, आप भी बानी, आप भी इस श्रेणी में आवल चाहते हैं तो विचार करी, सोची समझे। आपके खातिर भी वीडियो बन रहा बा, सोची समझी जा। ये गलत बा के ना, एक हिंदी गाना पूरा फैमिली में डीजे में बजा के आदमी सुनेला। हम भोजपुरी से इतना प्यार करें, लेकिन जब बर्थडे होला ना भैया, तो सेलेक्ट करके 3-4 गो गाना हम रखे नहीं। अपन बर्थडे पार्टी में हम देख ले अपना घर में कि हे तनी भोजपुरी मन कचोट के रह जाला, मन करला कि हिंदी गाना बाज रहा, जब भोजपुरी गाना बाजे। लेकिन
हिम्मते नहीं है भैया का अचानक से वो सर्चो करम यूट्यूब पे भोजपुरी तो ऐसा कुल सीन देखे के मिलेला कभी अपना माई बाप के सामने बैठ के सर्च ना कर सकता नहीं आ ना ही कोनो आंख बंद करके कोनो गाना बजा सकता नहीं भोजपुरी बर्थडे पार्टी चाहे कहीं भी हाल उ आलम उ कर दिहल बा ए इंडस्ट्री के ती कौन लोग है जे लोग के मतलबे नहीं खे स्टार बनल बालो हौ बनल बालो ये लोग को पते नहीं के कितना कुछ हो रहा बा लेकिन ये लोग के नाम शोहरत देखल जाओ तो बहुत बड़ बड़ बाटे आ भोजपुरी बदनाम हो रहा बिया भोजपुरी है फिल्म हिंदी फिल्म में देखो हम चाहे साउथों में अरे भोजपुरी फिल्म का तू हीरो लग रहा है मतलब वो एगो भाषा का ओकरा के चिढ़ावे खातिर ओकरा के नीचा देखावे खातिर भोजपुरी फिल्मों का गायक लग रहा है भोजपुरी फिल्मों का हिट एक कभी फिलहाल में कोनो देखले नहीं फिल्म शादी तो पता ना कॉमेडी फिल्म रही सही है तो मैं नौकर रहेला तो नौकर भोजपुरी गाना सुनेला तो ओकर गर्लफ्रेंड दूगो दोस्त रहेला से गर्लफ्रेंड रहेला तो दोस्तवा क्या कर नौकरवा के भोजपुरी गाना लगा देलो कौन दो गाना रहे आइटम सॉन्ग हटे कौन उ देखत रहेला मजा होकर आ रहा नौकर बिहारी भी का तले गर्लफ्रेंड देख ले कि भोजपुरी गाना घर में चला रहा है आके टीवी बंद करो नौकर के निकाल देवेला और दोस्तवा जाके ये शिकायत कर कि वो भोजपुरी गाना देख रहा है देखो भोजपुरी गाना नहीं घर में चलेगा हम हिल गनी भैया कुछ देर खातिर फिल्म रोक के सोचे लगनी कि भोजपुरी गाना का हई हाल बाटे कितना गलत अब समझते नहीं भोजपुरी गाना देख रहा है ऐसा लगा जैसे पोर्न वीडियो देखा था कहाँ ले गई बोलो भोजपुरी के ठेकेदार लोग अपना के ठेकेदार कहता लोग अपना का स्टार कहता लोग ये कहाँ लेके चले गई बोलो भोजपुरी के दोषी एकर के बा स्टार दर्शक कंपनी लेखक निर्माता निर्देशक के बा सवाल बानू भैया इतना सवाल रहते कि जवाब देवे वाला नहीं है इंडस्ट्री में अब फिर भी लोग कहता हम हाई स्टार हो स्टार तब भोजपुरी के लाज बतावे खातिर आप लोग के हमारा साथ देवे के पड़ी देख लीजिए गायकी बा क्योंकि हिम्मत बा कोनो गायक कैसे आके सवाल करी हन लेकिन गायकी बा गायकी के शौक बा स्टार बनल सपना बा लेकिन आदमी देखलस कब केहू नहीं के तो के उठी हमरा में लागल कि हमरा ई सोच बा तो हमरे आगे बढ़े के चाहिए अरे गायक तो और पैदा होत रही हन बनी हन बस कोशिश में लागल बा आदमी हमरा गैला से अच्छा लागेला ये से ना हम नंबर 1 गायक बनी ऐसे हमरा सुकून ना हम गाना गावे नियो में हमरा खुशी मिलेला चाहे वो गाना के सुनता के नहीं के सुनो तो हमरा मतलब ना होला हमरा बस गाना गावे में सुख मिलेला इहे एगो सच्चा कर्म करे वाला के मजा आवे के चाहिए पेंटर के एगो बस पेंटिंग बनावे में मजा आवेला कितना ओकर दाम बनी ओकर से मतलब ना रहे एगो सच्चा वो काम के प्रेमी के इहे ओकर फल है एगो म्यूजिक डायरेक्टर के म्यूजिक बनावे में बस मजा आवे के चाहिए तो बस सवाल बा बस इस सवाल के आप लोग कुछ जवाब दी जा ओकरा हिसाब से नेक्स्ट वीडियो बनी कि सब के जिम्मेवार बाटे कैसे एकरा में सुधार कइल जा सकता बड़का ज्ञान याद बिना है भैया बस जौन सवाल मन में विचार बा लेके आप लोग के बीच में आयल बनी और जरूर आप लोग जवाब दी जा सलाह दी जा आप लोग हमारे से व्हाट्सएप पे भी जुड़ सकता नहीं आप लोग पेज से भी जुड़ सकता नहीं जीजी तिवारी के इंस्टाग्राम पे उन्हें फॉलो करी जा सपोर्ट करी जा वादा करता नहीं आप लोग आवाज बन के आगे उतरम और पक्का एक दिन जरूर सुधार दिया जी भोजपुरी इंडस्ट्री के और ऐसा लोग से लड़ाई नहीं खे खदेड़े के नहीं खे सुधारे के बाद समझावे के बाद बदलाव लेवे के बाद ठीक बा तो कमी सब हमेशा हर एक इंसान में केहू में कुछ कमी रहबे करेला तो चलिए एकरे साथे अपन वाणी के विराम चाहम बस सपोर्ट प्यार बने रह जा जय भोजपुरी एकता बना के राखी जा।